धनतेरस के पहिली दिन राजीव गांधी किसान न्याय योजना अउ गोधन न्याय योजना के अंतर्गत राज्य के ग्रामीण किसान मन के खाता म करे गइस 1510 करोड़ 81 लाख रुपया के राशि ट्रांसफर। प्रदेश भर के 21 लाख किसान मन ला दीपावली के पहिली सरकार देहिस सौगात। छत्तीसगढ़ स्थापना दिवस के अवसर म प्रधानमंत्री मोदी ट्वीट करके दिहिस शुभकामना संदेश। लोकगीत, लोक नृत्य अउ कला संस्कृति बर विशिष्ट पहचान रखइया छत्तीसगढ़ ला प्रगति के नवा मापदंड स्थापित करे बर मोदी करे हे कामना। कांग्रेस के सदस्य अभियान ला लेके सीएम भूपेश बघेल कहिस, 10 लाख सदस्य बनाही कांग्रेस। कई बड़े नाम के उल्लेख करत हुए कहिस, कांग्रेस म पत्रकार मन हासिल करे हे ऊंचा मुकाम। कांग्रेस के सदस्यता अभियान ऊपर नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक निशाना साधत हुए सदस्यता अभियान ला बताइस नकल। कहिस, कांग्रेस करत हे सिर्फ दिखावा, ए अभियान म लोगन ला नइ हे कोनो इंटरेस्ट। अपन नौ सूत्रीय मांग ल लेके आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन फेर शुरू करिन आंदोलन। आंगनबाड़ी कार्यकर्ता मन कहिन, वादा करके भुला गे हे सरकार, कोनो नइ हे सुनइया। दीपावली तिहार के रौनक माटी के दिया बनइया कुम्हार मन के दिवाली होवत दिखत हे फीका। माटी के दिया के मांग कम होए अउ महंगाई के मार ले कुम्हार मन के माथा म दिखत हे चिंता। प्रदेश भर के गौठान म गोवर्धन पूजा के दिन मनाए जाही गौठान दिवस। गौठान दिवस मनाए जाए बर कलेक्टर अउ अधिकारी मन ला आदेश करे गइस जारी। प्रदेश म होवत गांजा तस्करी ऊपर पुलिस रखत हे पैनी नजर। लगातार पुलिस द्वारा करे जात हे कार्रवाई। महासमुंद पुलिस गांजा के तस्करी ला पकड़े म पाइस सफलता, 84 लाख के गांजा करे गइस जब्त। अउ दिवाली के पहिली बाजार दिखत हे गुलजार। 2 बछर बाद लोगन दिवाली म खुल के बाजार म करत हे खरीदारी। पूजा अउ साज सज्जा के सामान से भरे दिखत हे प्रदेश भर के बाजार।